रुक तो भाई, रुक तो भाई, रुक तो भाई। फोटो खिंचवाना रहिस भाई। मैं तुंहर नौकर हूँ मैं, साले मैं फोटो खींचे देखे तुंहर। अभी नहाए जात हूँ, टाइम हो गया नदिया जाके। चल भगा बे। रुक भाई, रुक, रुक, रुक। हाँ, का हो गया? बोलो। थोड़ा फोटो खिंचवाना रहिस भाई। फोटो? हाँ, अच्छा अच्छा खींचबे, आदमी देखत मर, जहरीला फोटो एकदम, एकदम जहरीला फोटो, एकदम छाती आना चाहिए। हाँ, कति बजे? इस जगह खींच दे, इस जगह खींच दे। अच्छा, एकदम ना। अच्छा अच्छा पोज ले भाई, आदमी एकदम देख के जहरीला मर जाए। लाइक करा भाई, लाइक। कम से कम 1 लाख लाइक भागना चाहिए। अबे तुमन टेंशन मत लो, मोर खींचे ना, आग लगा दी पूरे छत्तीसगढ़ में, पूरा फेमस हो जी। पूरा रायपुर ला आग लगा देते। एकदम, एकदम नीचे एकदम। चल, चल, खींचते, चल। रेडी? एक नंबर, एक नंबर। देखा भाई, फोटो देखा, फोटो देखा, ये ले भाई, देखा। ताबड़तोड़ है भाई, ताबड़तोड़, ताबड़तोड़। हाँ, तो दे तो भाई, पैसा दे ना। फोटो खींचे देगा। यही बात है, फोटो खींचा है, फोटो खींचे नहीं। तो भाई, फोटो खींचे देगा, पैसा दे। नहीं? पैसे? साले मन अत्ता मस्त मस्त फोटो खिंचा ली, पैसा नहीं दिस साले तो। भाई, ये महूँ नहाए जात हूँ। चल जा। साले मन फोटो खिंचा ली जो पैसा नहीं दिस। अच्छा, जो कर चश्मा, भगवान देखत रहिथे गा, बेईमानी के नतीजा ला देखत रहिथे भगवान। सजीत, ए सजीत, चल नहाए जाबो भाई। काय बे जी? नहाए जाबो? हाँ, नंदिया जाबो। हाँ, रुक, धर के आत हूँ। ले, मैं चड्डी पटकू धर के रेडी हूँ, ठीक होती? हाँ, जल्दी आ। कारी कारी तोरे नैना, देख देख मन भरे ना। देखबे सुजीत भाई, देखबे चावल में कूदे जाए ते हकरस ले। ले, ले, चल, चल, चल। ढकेल मत ना, ढकेल। चल, कूद। कूदा। एक, दो। हाँ, मैं कूदा। या। ए पानी रे बबली पानी, चूमे अंग अंग गोरा। ए पानी रे बबली पानी, चूमे अंग। का साबुन चुपरथस गोरी, का साबुन चुपरथस गोरी। चल बे, निकलबो। आँखी एकदम टोनहा बरोबर लाल हो गए। चल। चल। मछली मन छोड़ता थे, मछली मन छोड़ता थे। का रे भाई? अबे मोर चड्डी भी। हाँ? धर के नहीं आ रही? अरे यार, धर के। अरे मोर चड्डी नहीं यार, कहाँ गे भाई मोर चड्डी यार? चल बे, घर में भुला है, तू चड्डी खोजत है। हाँ, तो धर के आ यार, मैं चड्डी ला। भाई बे, घर में भुला है, चल कपड़ा उपड़ा पहन, चल जाबो भाई। जा, चल। अबे चैन लत लगा ले बे। जा। मोला लगत यार, मोर चड्डी ल कोई ना चोराइस होही नंदिया ल, जब हमन नहात रहेन त। अरे तोर चड्डी ल कोन चोराही यार, घर में तो छोड़ के आ होबे। अरे यार, मैं लाने हूँ यार, बोला। चल तो यार, एकदम खोदो भाई। ए, अबे चड्डी बर तो खोदवा, चल। मोर चड्डी गिस त गिस कहाँ बे? अबे तोर फालतू घर हे बे, तोर चड्डी ते घर में छोड़ अरे मैं लाने रहे यार। ते घर में छोड़ के आए रे मोर भाई, ते है ना, ज्यादा मत खोजवा, मोर टेंशन है तोर चड्डी बर। एक काम करते हैं, चल यार, ना लेबो, चल भाई, चल। अरे एक चड्डी बर ते ऐसे करबे यार, चल, चल, चल। मोर चड्डी यार, मोर चड्डी। त संगवारी हो, आखिर सजीत के चड्डी ह नंदिया से गिस, त गिस कहाँ? ऐसे का रिहिस ओकर चड्डी में, जो ओकर चड्डी ह नंदिया से गायब हो गे? सजीत के कहना है कि ओह चड्डी ल धर के आए हे नंदिया में, अउ ओकर दोस्त अजीत के कहना है कि घर में भुलाए ओह चड्डी ल। तो संगवारी हो, कुछ समय पहिली का होय रहिस हे, आवा देखो। जब सजीत अउ अजीत दोनों नहाए बर जात रहिस हे, त अजीत ह सजीत संग बेलबेली करत रहिस हे। उही समय ओकर चड्डी ह रद्दा में गिर गे। उही समय ओकरे कस बेलबेलहा दोस्त नहा के नंदिया से आवत रहिस। आगे का होही, आवा देखथन। चल भाई, आराम से, भूख लागत, नंदिया हन, थक गेन। अउ सुने हँव, वो दिन कैसे होइस तुम्हर घर म रे? हमर घर भाई एक डमखन्ना गिट्टी ल कुढ़ाए रहेन, तेला सब ला बइला आके खा दिस। चल बे, कुकुर चर्रम चर्रम रेती ल चाट दिस। चर्रम चर्रम चाटथे रे कुकुर हे दत्ता। चल बे, अच्छा गप मारथे, झूठ बोलत हे। चल। चल ना भाई। अरे, अबे, ये काकर चड्डी बे? ए, चिरा फटा चड्डी हे। साले ले एको लाख के गड्डी म हपटे रहितेन त ये तो चिरहा चड्डी म हपट गे। चल बे, चड्डी ल का करबो? जब सजीत अउ अजीत नहा के आवत रहिस हे, त ओमन मर मर के खोजिस अपन चड्डी ल, तभो ले नइ पाइस ओमन। काबर? काबर कि ओकर चड्डी ल रद्दा से फेंक दे रहिस। त संगवारी हो, एक केस से देखे ल मिलथे कि तुहर चड्डी ह तुहर इज्जत के रक्षा करथे। एकर सेती तुहर चड्डी ह तुमन जाथव तेती तेती जाथे। त चड्डी के इज्जत करव, ताकि चड्डी तुहर इज्जत करही। त संगवारी हो, अपन अपन चड्डी पटको ल संभाल के रखा, ताकि ये वाला केस तुहर मन संग मत होवय। सतर्क रहा, संभल के रहा। त मिलथन नेक्स्ट एपिसोड म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, सावधान छत्तीसगढ़। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।